त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के मोर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। अउ आप मन कइसे हो, तेला कमेंट में बताओ संगवारी हो। त देख सकते नोनी का करत हे। चल नोनी भाजी टोर। दे नोनी हा भाजी टोरत हे, करमत्ता भाजी। सुबह कन के समय हे अउ नोनी हा भाजी टोरत हे। पढ़ाई लिखाई नइ हे, भाजी टोरत हे। काम बूता करत हूँ का, भाजी टोरत हूँ? त संगवारी हो, देख सकथो, ये दे सिन्हा जी ह प्याज काटत हे, तेकर वजह से ओकर आँखी में आंसू आवत हे संगवारी हो। त मेंह ना ये वीडियो ला चोरी चुप के बनाए रहे हूँ। त ये दे देख सकथो, पूरा ना होटल बर प्याज काटत हे, डेली काम हरे संगवारी हो एकर। त चोरी चुप के बनाए हो संगवारी हो। संगवारी हो, देख सकथो, मैं पैजामा ला ना सिले बर बैठे हूँ अभी, अउ सिलहूँ, सिले के बाद आप मन ला देखात हूँ संगवारी हो। अउ एकर ना सूट ला ये दे मैं सिले हूँ, तेला आज संगवारी हो, देख सकथो, मैं हा ये दे सूट ला, सलवार सूट ला सिले हूँ संगवारी हो, तेला आज ना पहिने हूँ, अउ कइसे लगत हे तेला कमेंट में बताहू संगवारी हो। अउ एकर ना जो पैजामा हे तेला आज सिले बर ये दे बैठे हावों। त ये दे यार, त ना संगवारी हो, पूरा सिला जही, ओकर बाद देखाहूँ आप मन ला। त ओ दिन ना संगवारी हो, काली जुवार ये दे पैजामा ला सिले हावों, कइसे दिखत हे कमेंट में बताहू संगवारी हो, आप मन ला देखात हूँ। त देख सकथो संगवारी हो, ये पैजामा ना मैं कल सिले हावों, अउ ओ दीदी ह ना जेब लगा के किसे, त इसे जेब लगा दे हावों संगवारी हो। ये जगह मैं हा ये करे बर, मोबाइल वोबाइल पकड़े बर। त ये दे पैजामा थोड़ा इस प्रकार के हेबे कुछ, ये दे एकर घेरा संगवारी हो, ये दे कइसे लगत हे कमेंट में बताहू। अउ ए तरफ भी हावे सेम, ए तरफ ना संगवारी हो जेब बने हे, तेकर सेती ना घेरा ह दिखत नइ हे। अउ ये दे पीछे के, अउ ये हे ना संगवारी हो ओकर मुहरी। दे कइसे लगत हे आप मन ला कमेंट में बताहू संगवारी हो। अउ बहुत ठन में हा सिल डरे हो पैजामा। त अउ ये दे ब्लाउज ला ना संगवारी हो, परन नरन दिन सिले रहे हूँ। कइसे दिखत हे कमेंट में बताहू। ये दे, का के डिजाइन अउ एकर फुंदरा, ये दे, अउ एकर बैक डिजाइन ला देखात हूँ। ये कुछ इस प्रकार के हे। कपड़ा मस्त हे संगवारी हो। अउ ये ना फोर टक्स वाला हरे ब्लाउज हे, ये दे मस्त लगत हे। एमे ना प्यारा प्यारा लेस लगा दे हो तीरे तीर में, मस्त लगत हे संगवारी हो। ये भी ना लेस हरे, एकदम मस्त अच्छा दिखत हे। त कइसे हे तेला कमेंट में बताहू संगवारी हो आप मन हा। अउ चलो मोर ब्लॉग में बने रहो। आ एती बर ना संगवारी हो, ये दे पेटीकोट भी सिले हावों। ये दे कइसे लगत हे तेला कमेंट में बताहू। मस्त तरीका से अच्छा दिखत हे संगवारी हो। तीन कली वाला हरे संगवारी हो ये हा। अउ देखात हो एक ठन अउ हेबे। ये है ना संगवारी हो काला कलर के, एकर बर ना पट्टी नी बाँचिस हे त लाल के ला डाल दे हूँ। ये दे, आप मन ला दिखत होही। त पेटीकोट कइसे लगिस हे तेला भी कमेंट में बताहू संगवारी हो। त चलो ब्लॉग में बने रहो। पैजामा ल देखाहूँ संगवारी हो, शाम तक ना पूरा हो जाही। अउ एक ठन ब्लाउज हे, तेला भी सिलहूँ। त संगवारी हो, देख सकथो, ये दे मैं पैजामा ला सिल चुके हूँ, अउ ये दे पहिने हूँ, मस्त घेरा आय संगवारी हो। ये दे आप मन देख सकथो, ये दे अच्छा से, ए तरफ भी ये दे मस्त आहे संगवारी हो, ये दे तरफ भी मस्त सूट में ये दे जचत हे। पूरा। त संगवारी हो, देख सकथो, ये दे पैजामा ला ऐसे देखात हूँ, पूरा सिला चुके हे। अउ ये दे एकर मुहरी, अउ एकर घेरा, ये दे मस्त बने हे, एकर ये दे चुन्नट भी हे। अउ एती बर ये देखिए, ये पीछे, ये दे, अउ ये दे मस्त डोरी में फुंदरा लगा हूँ संगवारी हो, ये दे, ठीक, मस्त। त कैसे लगिस हे मोर पैजामा ह, तेला कमेंट में करके बताहू संगवारी हो। त संगवारी हो, देख सकथो, मैं अपन सिले वाला ब्लाउज ला पहिने हूँ, अउ एकर डिजाइन कुछ इस प्रकार के हे संगवारी हो। ये दे, ये दे, मस्त तरीका से, अउ ये दे, पीछे वाला कैसे लगत हे संगवारी हो, कमेंट में बताहू। ये दे, मस्त तरीका से एकदम मस्त बने हे संगवारी हो। संगवारी हो, देख सकथो, मैं ह ना ये ब्लाउज ला ओ दिन सिले हूँ, परन दिन, अउ आज बर पहिन डले हूँ। अउ हमर गांव के ना संगवारी हो, मौसम ह कुछ इस प्रकार के हे, पूरा बदल बदल हे आज, पूरा एको कनी ना धूप नइ आए हेवे ए तरफ, अउ एकदम मस्त लगत हे। अउ नीचे में ना संगवारी हो, अब्बड़ के दंदियात हे, अउ छत में ना अच्छा लगत हे। अउ एती बर लइका मन ला आप मन ला देखात हूँ। अउ एती बर भूमि मन खेलत हे। इदी, अउ काव्या घलोक हे ना। चलो त अपन अपन नाम बताओ, इंग्लिश में बताओ। चलो, इंग्लिश स्कूल में जाथो नहीं? चल बताओ। My name is Priyal Joshi. अब ते हव काव्या। मेरा? My name is Kavya Joshi. अब चल, डिम्पी बताही अब, डिम्पी हा। चल बता डिम्पी। चल भूमि बताही। My name is Bhumika Nishad. हाँ। भूमि। मत चढ़ो, मत चढ़ो, छड़ में लाग जही। देखो तो जरा क्या बना रहे हैं। वीडियो। वीडियो बनात हूँ, यूट्यूब में जाही। हाँ, यूट्यूब में। मैं बनाथों नहीं। हाँ। एती बस सब्बो झन देखे बर आ गे हे। काय बनात हे की ने? एती बर भूमि घलोक आ गे हमर छत में। एती बर डिम्पी घलोक आ गे ने। अउ एती बर महू तलोक आ गे गाइस। चलो जय जोहार बोलो, सब्बो झन मिलके बोलो। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। अउ हमर चाची के चैनल ला सब्सक्राइब करो। सब्सक्राइब करो, सकरप्राइज करो। नया डिम्पी? हाँ। एमे हम चल देते हैं। अउ लाइक कर दूहू का। लाइक कर दो। कमेंट भी कर दो साथ में। हाँ। अउ हमन कैसे लगेन तुमन ला, तेला कमेंट कर दूहू करी। ने? हमन ला बढ़िया लगी। आज मौसम अच्छा है, तेकरे कारण हम छत ऊपर में हमन हा स्टाइल बनात हवन। आइए रे, काव्या अकेले खेलत हे। काव्या, अपना नेम बता, कुछ तो बोल। कुछ तो बोल या काव्या, ये दिया वीडियो बनात हूँ। कभी ऐसे ये हमारा ऐसे कही है, लाइक चैनल को सब्सक्राइब ऐसे कही है। अभी रुक, अभी बोलती हूँ। ओ फूल। सब्सक्राइब करो। हाँ, ओ फूल ला बता, का फूल है? क्या फूल है उसको बताओ। लाइक एंड सब्सक्राइब। दसमत फूल है। और गाइस, अब इधर आ जाओ। बरगद का पेड़ है वो। बरगद का पेड़, हाँ। ऊद आएगा उसमें। ये बरगद का पेड़ है, ये देखो। ये बर्गर का पेड़ है। बर्गर का नहीं रे पागल। बरगद का। बरगद। बरगद का पेड़ है। ये पिंक वाले बिच्छी फूल हैं, ये पिंक वाले हैं ना, ये सफेद वाले, और ये हद्दे वाले हा येलो वाले ना। और गाइस, जो जो बर्गर खाए वो लोग सब्सक्राइब करो, और जो जो फ्रेंच फ्राइज खाए हैं वो लोग लाइक करो, और जो जो कोल्ड ड्रिंक पिए हैं, सब कुछ खाए हैं वो लोग कमेंट करो। मैं खा डरे हंव, हम पिज्जा खाए हवन, हमर गिट्टू बुआ ह बनाथे, पहली बनातिस, हम तो खा डरेन, हम तो तहन घर में मम्मी फ्रेंच फ्राइज बना दे, तो ओला बस खाएन। हम अउ तोला एहे बनाए बर भी आ जाथे न पेहुल? काय? ए, रोटी बनाए बर, नाश्ता बनाए बर आ जाथे ना? यस, मेरे को रोटी बनाने आता है गाइस, और मेरे को वो बनाने आता है, चाय, कॉफी, मोटा रोटी भी आता है। देखो, और छोटे छोटे हाथ हे अउ मस्त बना डरथे संगवारी हो न वो। और मेरे को और बनाने क्या आता है? हाँ, और मेरे को वो बनाने आता है। क्या क्या? मैगी। हाँ, पूरा खाए खाए के ला अपने मन के बनाथे संगवारी हो। रंगोली बनाए बर भी आथे, सिंपल वाले मेकअप करे बर भी आथे, भर भर के मेकअप करे वाले भी आथे हमला। हमला अच्छा भी पहिनथे ना, हमर मामा के शादी में। अब भूमि तोला का आथे? तोला का का आथे? भूमि ल नाचे ला। इसमें घुमैया। डिम्पी अच्छा लागथे। मैं हर समय सेकंड आती हूँ, मैं बहुत अच्छा पढ़ती हूँ गाइस। ठीक है, मेरा इतना ही, बाय बाय। हाँ, अब भूमि कुछ बोलही। चल भूमि कुछ बोल। भूमि कुछ नहीं बोलत हे। काव्या बोलिस हे। सब्सक्राइब कीजिए कि नया। त भूमि कुछ नहीं बोले हे लेकिन। अउ डिम्पी भी नहीं बोले हे। हो, हमर वीडियो ला यहीं पे एंड करथन, मिलथन नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार। अउ एदे लइका मन सन में मस्ती चलत हे संगवारी हो। अउ कौन कौन से वीडियो देखना पसंद करहू तेला कमेंट में बताहू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ मोर पूरा वीडियो कैसे लगिस हे तेला भी बताहू, अउ लाइक कर दहू, अउ सब्सक्राइब कर दहू, अउ प्यारा प्यारा कमेंट कर दहू। त जय जोहार संगवारी हो। चलो सब झन बोलो। जय जोहार।